जय काली कलकत्ते वाली। रे ते कौन हवे, कहाँ गईले है बोल। ना बताई रे चीला निकाल दे लिया मसाल के हड्डी। बताई अरे ई तो ना खड़ा करत या रे चीलवा। ए माई हम ना जाई बभूरी बाबा मऊग बाणे रे। ए माई हम ना जाई बभूरी बाबा मऊग बाणे रे। मऊ बाणे रे ए माई मऊग बाणे रे। ए माई हम ना जाई बभूरी बाबा मऊग बाणे रे। ए माई हम ना जाई बभूरी बाबा मऊग बाणे रे। ई चीला लगता है कि इसको मंत्र से नंगा करना पड़ेगा तभी ये बताएगी। धीरे धीरे धोके उतनिया रास्तावे। पाजा में धोके उत भूत भागावे। धीरे धीरे धोके उतनिया रास्तावे। पाजा में धोके उत भूत भागावे। काम करत ई तो हऊ बाणे रे। ए माई हम ना जाइब घोरी बाबा मऊग बाणे रे। ए माई हम ना जाइब घोरी बाबा मऊग बाणे रे। लगता है ये ऐसे नहीं छोड़ेगी, इसका कुछ अलग ही उपाय करना पड़ेगा चीला। रोज रोज बढ़ता घोरिया के मन हो। छुअल चाहता ई त दूसरे के धन हो। रोज रोज बढ़ता घोरिया के मन हो। छुअल चाहता ई त दूसरे के धन हो। काम करत सुनिल हऊ बाणे रे। ए माई हम ना जाइब घोरी बाबा मऊग बाणे रे। ए माई हम